31 पद पर्यंत ए सकल वाक्य पढ़ा निमंते आम मान मध्य सिलु जो अच्छी से पठन करेंगे आम समस्त सुस्थिर भाव श्रवण करवा। लोक पुस्तक 16 पर्व 19 पद ठार 31 पद। आमेन। जणे धनी लोक थिला से बहुमूल्य वस्त्र पिंधि आडंबरे प्रतिदिन आमोद प्रमोद करुथिला किंतु ताहार फाटक पाखरे लाजर बोली जणे भिखारी पड़ी रहिला तार देह जाक घा भर्ती होइथिला से सेही धनी लोकर मेजरू पड़िबा अइठारु किछि खाई पेट पुरेबाको आशा करुथिला आ कुकुर गुड़ाक सुधा आसी ताहार घा सबु चाटुथिले। कालक्रमे सेही भिखारीटी मरिगला ओ दूतमानक द्वारा अब्राहम कोलको नियागला पर सेही धनी लोक मध्य मरिगला ओ समाधि पाइला। आउ से नरक जंत्रणा रे कलकल होई उपरकू चाहि दूर रे अब्राहम ओ तांको कोଳରେ लाजरକୁ देखिला सेथिरे से डाकी कहिला हे पिता अब्राहम मते दया करी लाजरକୁ पठेई दियंतु जेपरि से पानी रे आपणा आंगुळीर टीप बुड़ाई मोर जीवको ठंडा करे कारण मु एही नियारे कलबल हेउ अछि। किंतु अब्राहम कहिले पुअरे तू जे बचिथिबा समय तोर भल विषय सब पाइलु आ लाजर सेही परि मंद विषय सब पाइला एहा मन्ने कर एबे से एही स्थान रे सांत्वना पाउ अछि आ तू कलबल होई अछु। ताहा छोड़ा तुम आम मध्य अति बृहत व्यवधान अवस्थित जेपरि जो माने ए स्थान तुम मान निकट को जीवा इच्छा करती से जाई पारती नहीं पुणी से स्थान केही आम मान निकट को पार होई आसी पारती नहीं। सेथिरे से कहिला हे पिता ताहाले मु आपण को अनुरोध करूअछि ताहाको मोर पिता को गृह को पठालु कारण मोर 5 भाई अछंती से माने मध्य जे परि एही जंत्रणामय स्थान को न आसंती सेथि पई से सेमानक निकट रे साक्ष्य देबो। किंतु अब्राहम कहिले सेमानक निकट रे मोसा ओ भाववादी मानक धर्मशास्त्र अछि से माने सेमानकर कथा सुनंतु। सेथिरे से कहिला हे पिता अब्राहम ताहा यथेष्ट न मात्र जदि मृत मानक पाखरु जणे सेमानक निकट को जीव ताहाले सेमाने मन परिवर्तन करिवे। किंतु से ताहाको कहिले जदि सेमाने मोसा ओ भाववादी मानक कथा न सुनंती ताहाले मृत मानक मध्यरु जणे पुनर्जन्म हेले सुधा सेमाने परामर्श ग्रहण करिवे नाही। ए बात पढिबे लोक समस्त आमेन हालेलुया हालेलुया। किंतु से ताहाको कहिले जदि से माने मोसा ओ भाववादी मानकर कथा न सुनती ताहाले मृत मानक मध्यरु जणे पुनरुत्थित होई हेले सुधा से माने परामर्श ग्रहण करिवे नाही। प्रभु परि आशीर्वाद करंतु आमेन हालेलुया। आसंता माने वाक्य पल्प सम प्रार्थना करिबा। आम मान मध्यरु विभु भाई अछंती ए समय वाक्य पय प्रार्थना करिवे। थैंक यू लॉर्ड जीसस। धन्यवाद प्रशंसा तुमको दउस विश्वापा यस लॉर्ड आशीर्वाद करो आमेन। विश्वापा सुंदर भाषा में पठन करेछु ए वाक्य को माने शिक्षा करे में जाउस प्रभु हमनकर सेमिति कोन ज्ञान नहीं बुद्धि नहीं आमेन। वाक्य मन जे प्रभु बड़ खुशी पाइ को से पूरा मन को आशीर्वाद करो आमेन। जो तुम्हारे दास प्रभु तेरे सुनि तुम सामने रे ताको आशीर्वाद करो यस ताको मुख दे प्रभु तुम्हारे महान वाक्य मन मध्य तुम्हें प्रेरण करो जो द्वारा प्रभु से वाक्य मन ग्रहण करी अनंत जीवन अधिकार ही पारि प्रभु से पूरी सहायता करो यस लॉर्ड प्रत्येक को तुम उत्तर दे वाक्य को तुम उत्तर दे प्रभु यीशु ख्रीष्ट नाम में प्रार्थना करू छी आमेन हालेलुया हालेलुया। आसो तमने समस्त बसिबा। प्रभु को महानाम धन्यवाद गौरव हो। प्रिय प्रभु जीशु ख्रीष्ट आम मान को दया करियछंती एवं गोटे सप्ताह आम मान को सुस्थ सबल शरीर रखी ए जगत रे आम मान को जत्न नेउछंती। पुनर्बार आज ए रविवार उपासना रे आम मान को गोटे जगह एकत्रित करबा निते प्रभु हमको सुयोग देइछंती। हालेलुया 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 हालेलुया। आमे समस्त आनंद अटुकी प्रेज लॉर्ड। बहुत भलो आमे जो अंश अध्ययन करियछु यह बहुत जनाशुना अंश अटे। बहुत थोड़ा आमे यहाँ शिक्षा करियछु किंतु यही विषय नहीं अंतिम समय भविष्य वक्ता अति सुंदर भाव में आम को शिक्षा दे होई थाई पारे
ତାହା ଆଜି ଆମମାନଙ୍କ ପାଖକୁ ପହଞ୍ଚି ଯାଇଅଛି। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। କାହିଁକିନା 31 ପଦ ଗୋଟେ ନିଗୁଡ଼ ପଦ ଆପଣମାନେ ଶୁଣିଲେ। ଏଇଠି ଜଣେ ଯଦି ସେମାନେ ଭାବବାଦୀମାନଙ୍କର କଥା ନ ଶୁଣନ୍ତି, କିନ୍ତୁ ଜଣେ ମରି ଯଦି ପୁନର୍ଜିତ ହୋଇ ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯାଆନ୍ତି, ତାହେଲେ ମଧ୍ୟ ତାହାଙ୍କର କଥା ସେମାନେ ଶୁଣିବେ ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଏ ଅନ୍ତିମ ସମୟର ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କର ବାର୍ତ୍ତା ଅଛି। ତାହା ଯେ ସେ ନିଜର ବାର୍ତ୍ତା ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି ତାହା ନୁହଁ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜୀବନ୍ତ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ସେ କଥା କହିଅଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ଲାଜାର ନାମକ ଜଣେ ଗରିବ ଲୋକ ଥିଲା ଆଉ ଜଣେ ଧନୀ ଲୋକ ଥିଲା, ଯିଏକି ସବୁଦିନ ଆମୋଦ ପ୍ରମୋଦ କରୁଥିଲା। ଏହି ଘଟଣା ହୋଇଥାଇପାରେ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରଭୁ କଥା କହିଲେ, କିନ୍ତୁ ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଏହି ଲାଜାର ଆଉ ଧନୀର ଆଉ ଚରିତ୍ରକୁ ଆମେ ଦେଖିପାରିବା। ହାଲେଲୁୟା। ଏହା ବାକ୍ୟ ସହିତ କେତେ ଜଡ଼ିତ ଆଉ ବାକ୍ୟ ସହିତ କେତେ ମିଶୁଅଛି, ଆଉ ପ୍ରଭୁ ଏହା କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ଥିଲା, ଆଉ ହୋଇଥାଇପାରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଯୋଜନା ମଣ୍ଡଳୀକୁ ଉପଯୁକ୍ତ ବାକ୍ୟ ଏବଂ ଅନ୍ତିମ ସମୟରେ ପରିପକ୍ୱତା ଆଡ଼କୁ ଅଗ୍ରସର କରିବା ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଠିକ୍ ସମୟରେ ଆମମାନଙ୍କୁ ସେଇ କଥା କୁହନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। କେହି ଶୁଅନ୍ତୁ ନାହିଁ, ମୋ ସହିତ ରୁହନ୍ତୁ। ମୁଁ ଅଳ୍ପ ସମୟ ବାକ୍ୟ କହିବି। ମୁଁ ଆଜି ଗୋଟେ ବିଷୟ ଆପଣମାନଙ୍କ ଆଗରେ ପ୍ରକାଶ କରିବାକୁ ଚାହୁଁଅଛି। 7 ଡାଇମେନସନ୍, ଯାହାକି 7 ସ୍ତର ବିଶିଷ୍ଟ ଏହି ପୃଥିବୀ ଆକାଶ, ଏହାକୁ ନେଇ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା ଏକ ବାକ୍ୟକୁ ପ୍ରଚାର କରିଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ସଦାବେଳେ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା ସେ ସଦାବେଳେ ଏହି ପୃଥିବୀର ଗୋଟେ ବିଷୟକୁ ନେଇ ସେ କହିଥାନ୍ତି। କାରଣ ଯେତେବେଳେ ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର ବାଇବଲକୁ ପ୍ରଥମେ ବାଇବଲ ପ୍ରଭୁ ଆକାଶ ମଣ୍ଡଳ ଲେଖିଲେ। ହାଲେଲୁୟା। ଦ୍ୱିତୀୟ ବାଇବଲ ସେ ପିରାମିଡ ଲେଖିଲେ। ତୃତୀୟ ବାଇବଲ ଲିଖିତ ବାକ୍ୟ ଆମ ପାଖରେ ରହିଲେ। ହାଲେଲୁୟା। କିନ୍ତୁ ଚତୁର୍ଥ ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରେରିତ ପାଉଲ କହୁଛନ୍ତି, ତୁମେମାନେ କି ଜାଣ ନାହିଁ, ତୁମେମାନେ ଜୀବନ୍ତ ପତ୍ରୀ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ଆମେ ହେବାକୁ, ହାଲେଲୁୟା, ଆଜି ଜୀବିତ ବାଇବଲ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ହାଲେଲୁୟା। କି ପ୍ରକାର ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଏହି ବାକ୍ୟ ଆମ ପାଖରେ ରହିବ, ଆମମାନଙ୍କର ସକଳ ବିଷୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଜଣେ ପଡ଼ିବ। ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। କେମିତି ପଡ଼ିବ? ଯେତେବେଳେ ଆମେ ଏହି ବାକ୍ୟକୁ ଗ୍ରହଣ କରିବା, ସେଇ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଚାଲିବା, ସେତେବେଳେ ସେଇ ପାଉଲ କୁହନ୍ତି, ତୁମେମାନେ ହେଉଛ ଲିଖିତ ପତ୍ରୀ, ଅର୍ଥାତ ତମକୁ ଏମିତି ଲେଖାଯାଇଛି, ତମେମାନେ ସେଇ ବାକ୍ୟ ସ୍ୱୟଂ ନିଜେ ହିଁ ଅଟ। ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ସେଥିପାଇଁ ପ୍ରଥମ ଆକାଶ ମଣ୍ଡଳରେ ପ୍ରଭୁ ବାଇବଲ ଲେଖିଲେ, ଏହି ସକଳ ବାକ୍ୟ ଲେଖିଲେ। ଦ୍ୱିତୀୟ, ଏହି ପିରାମିଡକୁ ଏତେ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ? କାରଣ ଯେଉଁ ପିରାମିଡ ଯେଉଁକି ଆମେ ଦେଖୁଅଛୁ, ଏହାର ଇତିହାସ ବିଷୟ ଆମେ ଜାଣିଅଛୁ, ଯେଉଁଟା ଇଜିପ୍ଟରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉପସ୍ଥିତ ଅଛି। ଏହା କୌଣସି ଏକ ଗୋଟେ ପଥରରେ ତିଆରି ହେଇଥିବା ଗୋଟେ ମାନେ ଗୋଟେ ଖାଲି ପଥର ତିଆରି ଗୋଟେ ଜିନିଷ ନୁହଁ। ଏହାଠାରେ ଗୁପ୍ତ ନିଗୁଡ଼ ଭେଦ ରହସ୍ୟ ରହିଅଛି। ହାଲେଲୁୟା। ଏହା କିଏ ବର୍ଣ୍ଣନା କଲେ? କାରଣ ହନକ ଦ୍ୱାରା ସେହି ବାକ୍ୟ ପ୍ରଭୁ ତାଠାରେ ପ୍ରକାଶ କଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ସେ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା କୁହନ୍ତି, ମଣ୍ଡଳୀ କି ପ୍ରକାର ଭାବରେ ଉଦ୍ଧଗମନ କରିବ। ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ପିରାମିଡର ଆମେ ଚିତ୍ର ଦେଖୁଅଛୁ, ତାହା ତଳକୁ ଓସାରିଆ ହେଇଥାଏ, ଉପରକୁ ତାହା ସଂକୀର୍ଣ୍ଣ ହେଇ ଯାଇଥାଏ। ହାଲେଲୁୟା। ସେହି ପ୍ରକାର ଭାବରେ ବିଶ୍ୱାସୀ ପାଇଁ ଏହି ଜଗତର ସକଳ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟକୁ ପରିତ୍ୟାଗ କରି ଯେତେବେଳେ ସେ ପବିତ୍ର ରୂପେ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରେ, ସେ ସେତେବେଳେ ଅଳ୍ପ ହେଇ ଉଚ୍ଚକୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ନୀତ ହେଇଥାଏ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। କାରଣ ବାକ୍ୟ ଲେଖାଯାଏ, ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟକୁ ଯିବା ଦ୍ୱାର କେମିତି ସଂକୀର୍ଣ୍ଣ, କିନ୍ତୁ ନରକକୁ ଯିବା ଦ୍ୱାର କ'ଣ? ଓସାର। ହାଲେଲୁୟା। ଯେତେବେଳେ ଆମେ ଜଗତର ଅଛୁ, ଏଇ ଜଗତର ସବୁ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଧରିଅଛି, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟେ ବିଷୟ ଛାଡ଼ିକି ଯାଉଅଛୁ, ଆମେମାନେ ସଂକୀର୍ଣ୍ଣ ହେଇ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ନୀତ ହେଉଛୁ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। କେବେ ବି ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ ଆଗକୁ କୌଣସି ବୈଜ୍ଞାନିକ ମାନେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ପରମାଣୁ କି କୌଣସି ବିଷୟ ଛାଣନ୍ତି ଉପରକୁ ମାନେ ରିସର୍ଚ୍ଚ ପାଇଁ, ସେମାନେ କେମିତି ବନେଇଥାନ୍ତି?
आगठू एमती बड़ करते ना आग को माने सरू करते आग को सरू करते नाई कि जेतबेले से चलिबो से भेद कर आग को प्रवेश करिवो हालेलुया आम मार्ग मध्य मोर प्रिय मंडली आमे माने मध्य स्वर्ग राज्य को जीवा को हेले निज को संकीर्ण करने को पड़िबो प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया प्रभु गौरव प्रशंसा पाते मु अल्प समय आपण मान सहित कथा हेबा पई चाहूछि वाक्य द्वारा आम शिक्षा करवा मो पाखे किछि ए प्रकार विषय अछि ताहा भविष्य वक्ता द्वारा प्रचार होइथिबा वाक्य प्रेज द लॉर्ड भाई मान को दे दियो गोटे आज देखिबा ए 7 डायमेंशन कौन मु सही टॉपिक को जीवी जोठारे कि सही धनी आउ सही लाजार एकत्र अछंती सर दे दियो हां परिवार को नियंतु आपण माने देखिबे ए 7 डायमेंशन गुटे गुरुत्वपूर्ण विषय अटे एहा को जानबा निमंते हम मान को उपयुक्त शिक्षा दरकार अछि हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया ओले पुंजी इन गुड दिस कैन गो दिस कम मार इंग्लिश तरह पुंजी आ यार उना भाई पुणे पुना दारे नो आदु ई गाम इंपोर्टेंट विषय जो पढे पालु बुल रछु हां ओके से बाबू तो क्या था बाबू तो मैं नहीं तुम ठीक अच्छी तुमर गोटे हां एटा देखो छ मोर प्रिय मंडली एई जो लाजार एवं धनीर घटना में देखुछु जेते बेले धनी लोकटा कौन थिला से महान आउ जगत रे थिबा समय से बहुत ऐश्वर्य संपत्ति रे उपभोग करुथिला आउ से सबु दिन आमोद प्रमोद करी भोजन पान करुथिला हालेलुया मो सहित रुहंतु हालेलुया कौन कहूथिला से सदा बेले आमोद प्रमोद करुथिला पढ़ंतु से 19 पद पढ़ंतु ओके पढ़ंतु भाई हां जोड़े धनी लोक थिला से बहुमूल्य वस्त्र पिंधि हां आडंबरे प्रतिदिन आमोद प्रमोद करुथिला हां किंतु ताहार फाटक पाखरे लाजार बोली जने भिखारी पड़ी रहिथिला ओके तार देहतक घा भर्ती होइथिला तार देहतक घा भर्ती होइथिला देखंतु एई धनी लोक एवं लाजारर घटना एहा को दर्शाई कि भविष्यवक्ता कहउछंती एई 7 डायमेंशन 7टा आयम जो समय आम माने बास करुचे देखंतु प्रथम आयम होउची एई जो 5 नंबर आपण मान देखुचंती एहा प्रथम नुह एटा 1 नंबर लिखाई छी हालेलुया उदय भाई देखंतु सेठी हालेलुया कोन लिखाई छी प्रथम पायर होउची लाइट अर्थात आलोक तापर द्वितीय रे मैटर बा वस्तु तृतीय रे टाइम बा समय चतुर्थ रे साइंस बा विज्ञान हालेलुया देखंतु एई समय कोन आमे जो आज बुलु अछु एवं जति के आमे ऊर्ध्व को देखु अछु एई सब घटना एई साइंस पर्यंत एटा होची प्रथम स्वर्ग हालेलुया एहा कोन अटे एटा होची प्रथम एवं द्वितीय स्वर्ग को दर्शाए प्रेज द लॉर्ड हालेलुया आमे माने स्वर्ग रे अछु प्रेज द लॉर्ड हालेलुया केमिति स्वर्ग रछु आपण मान विश्वास करंतु एहा ठारे आम मान को प्रभु रखी छंती प्रेज द लॉर्ड हालेलुया एई 4टा विषय को आम मान उपभोग करू अछु आलोक देखु अछु वस्तु को आम छू अछु सब विषय में करू अछु आउ समय अनुसार आम कार्य करू अछु प्रेज द लॉर्ड हालेलुया मु शेष रे से स्थान को आसीबी लाजार एवं धनीर आउ संपूर्ण कहानी को आपण आगर प्रकाश करिबी प्रेज द लॉर्ड किंतु देखंतु मोर प्रिय मंडली एई 7टा स्तर कि प्रकार भाव पृथ्वी टू आरंभ करी नरक टू जो एई विषय कि प्रकार भाव प्रभु ऊर्ध्व को आउ ताकू नहीं छंती एई विषय जानिबा कोन पय हमन को दरकार अछि ताहा भविष्यवक्ता कहंती मंडली सदा बेले से आग विषय दृष्टि करि थाए हालेलुया कोन करथे भाई आग विषय दृष्टि करथे जदि जणे मां पिला को जेतेबेले से काखरे धरंती माँ जति देखियो पिला सेति देखियो प्रेज द लॉर्ड हालेलुया किंतु जदि बापा जदि पिला को मस्तक ऊपर रखिबो पिला कोन करिवो
ଦୂର ବିଷୟକୁ ଦେଖିବ। ହାଲେଲୁୟା ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି? ହାଲେଲୁୟା। ତାହେଲେ ଆଜି ଆମେ ଏଠାରେ ରହିବା ଲୋକ ନା ଏଠାରେ ରହିବା ଲୋକ? ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଆମେ ମାନେ ସମସ୍ତେ ଉପରେ ରହିବା ଲୋକ। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱସ୍ଥ ବିଷୟକୁ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କାରଣ ମଣ୍ଡଳୀ ଏହି ବିଷୟ କେବେ ବି ଆଉ ନ ଜାଣି ସେ ରହି ନ ପାରେ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଲୋକ ତା ଉପରେ ପଡ଼ିଅଛି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଲୋକ କାହା ଉପରେ ପଡ଼ିଅଛି? ମଣ୍ଡଳୀ ଉପରେ ପଡ଼ିଅଛି। ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଯେତେବେଳେ ଆମେ ମାନେ ଦେଖୁଅଛୁ, ପ୍ରଥମ ବିଷୟ ଏଇ ଯୋଉ ଲାଇଟ୍, ଏଇ ଲାଇଟ୍ କ'ଣ ଅଟେ? ଏହା ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରକାଶନକୁ ଦର୍ଶାଏ। ହାଲେଲୁୟା। ଜଣେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରେ, ସେ କ'ଣ କରିବ? ଏଇ ବସ୍ତୁ କ'ଣ, ଏହା କ'ଣ କରିପାରେ ତାହା ଜାଣିପାରେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ତାପରେ ସେ କ'ଣ କରେ? ସେ ସମୟକୁ ମଧ୍ୟ ସେ ଜାଣିପାରେ। ସମୟ କି ପ୍ରକାର ଭାବରେ ଗୋଟେ ଦିନ ସେ ସମୟ ବିତି ଯାଏ, ପୁନର୍ବାର ତାହା ଆଉ ଲିଭିଯାଏ, ପୁନର୍ବାର ସେ ଉତ୍ଥିତ ହୁଏ। ଏହି ସମୟକୁ ସେ ଗଣିତ କରିପାରେ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ, ଏହା କି ପ୍ରକାର ଅଟେ? ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଏହି ବିଷୟକୁ ବର୍ଣ୍ଣନା କଲେ, କିନ୍ତୁ 4 ନମ୍ବର ବିଷୟ ପ୍ରଭୁ ନିର୍ମାଣ କରିନଥିଲେ। ହାଲେଲୁୟା। କାହିଁକି? ସାଇନ୍ସ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ସଦାବେଳେ କ'ଣ ହେଇଥାଏ? ଅପବାଦ ହେଇଥାଏ। ଭୁଲ ପ୍ରମାଣିତ କରିବା ପାଇଁ ସେମାନେ ଚେଷ୍ଟା କରିଥାନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା। କ'ଣ ପାଇଁ? ନା ଏହି ବିଷୟ ଶୈତାନ ଦ୍ୱାରା କ୍ରିଏଟ ହେଇଯାଉଛି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। এটা কাହା ଦ୍ୱାରା କ୍ରିଏଟ ହୋଇଛି? ଶୈତାନ ଦ୍ୱାରା। ପ୍ରଭୁ ଆଗରୁ ହିଁ ସବୁ ବିଷୟ କରିଥିଲେ। ଏବେ ସୁଇଚ୍ ଗେଟ୍ ଅଛି କିମ୍ବା ନିଜ ମନକୁ ମନ ଦ୍ୱାର ଖୋଲା ଯାଉଛି। ଏବେ ସେଇ ସାଇନ୍ସ ଏବେ ତାଠାରୁ ଜ୍ଞାନ ନେଇ ତାହା କରିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଆଗରୁ ହିଁ ସେଇ ବିଷୟ କରିଥିଲେ। ହାଲେଲୁୟା। ଯେତେବେଳେ ଦିନେ ପିତର ପଞ୍ଜ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି, ଆପେ ଆପେ ଦ୍ୱାର କ'ଣ ହେଉଛି? ଉନ୍ମୁକ୍ତ ହେଉଛି। ହାଲେଲୁୟା। ଆପଣମାନେ ବଡ଼ ବଡ଼ ସପିଂ ହଲ୍କୁ ଯିବେ, ଆପଣମାନେ ଠିଆ ହେବେ, ଦ୍ୱାର ଉନ୍ମୁକ୍ତ ହେବ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। କାରଣ ପ୍ରଭୁ ଏହା ଆଗରୁ ରଖିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଏମାନେ ତାଠାରୁ ଜ୍ଞାନକୁ ଆଣି ପ୍ରଭୁଙ୍କ ଜ୍ଞାନକୁ ଏମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଅପବାଦ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ତାହା ନୁହଁ ସାଇନ୍ସ ଆସିବା ଦ୍ୱାରା ଯେ କିଛି ଭୁଲ ହେଲା ସେ ପ୍ରକାର ମୁଁ କହୁନି, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ସ୍ୱୟଂ ସେ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ଅଟନ୍ତି। ସମଗ୍ର ଜଗତର ଛୋଟ ଛୋଟ ବିଷୟଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ବୃହତ ବିଷୟକୁ, ଯାହାକି ଲୋକଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଆଉ ଏଇଟା ଅସମ୍ଭବ କହୁଛନ୍ତି, ସେହି ପ୍ରକାର ବିଷୟ ପ୍ରଭୁ ହିଁ ତାହା ବର୍ଣ୍ଣନା କରି ଏହି ଜଗତର ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ତ ଦେଖୁଛୁ ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଏଇ ସାଇନ୍ସ ଆଉ ଏଇ 4ଟା ଆୟାମରେ, 4ଟା ସ୍ତରରେ ଆମେ ମାନେ ବାସ କରୁଅଛୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ପଞ୍ଚମ ନମ୍ବର କ'ଣ? ପଞ୍ଚମ ନମ୍ବର ହେଉଛି ନର୍କ। କିନ୍ତୁ ନର୍କ ଏ ଜାଗାରେ କାହିଁକି ଲେଖାଗଲା ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ତାହା ବର୍ଣ୍ଣନା କରିବି। ହାଲେଲୁୟା। এটা তো এমতি তো ডাইরেক্ট এটা চিত্র କରାଗଲା। ଏଠି 1 2 3 4 ଲେଖାଲା, 5ଟା କାହିଁକି ଗ୍ୟାପ୍ ରହିଲା? ଏହାର ଗୋଟେ ମିଷ୍ଟ୍ରି ଅଛି। କାରଣ ଏଇ 5 ଏବଂ 6 ଏହା କୋଟେ ଥିଲା, କୋଟେ ଅବସ୍ଥିତ ଅଟେ, ଏହା ତଳେ ଅବସ୍ଥିତ ଅଟେ। ହାଲେଲୁୟା। ଏଇ ପୃଥିବୀର ତଳେ ଯେତେବେଳେ ପୃଥିବୀକୁ ଆମେ ଖୋଲିଥାଉ, ପୃଥିବୀ ତଳେ ଏହା ଅବସ୍ଥିତ ଥିଲା। କି ପ୍ରକାର ଭାବରେ ଆପଣମାନେ ମୋ ସହିତ ଖୋଲିବେ, ଆସନ୍ତୁ ଆମେ ପଢ଼ିବା ଏଫେସୀ ପୁସ୍ତକ ତାର 4 ପର୍ବ 9 8 9 10 ପଢ଼ନ୍ତୁ। ଏଫେସୀ ପୁସ୍ତକ 4 ପର୍ବ 8 9 10। ଏଥି ନିମନ୍ତେ ଉକ୍ତ ଅଛି, ସେ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଆରୋହଣ କରି ବନ୍ଦୀମାନଙ୍କୁ ବନ୍ଦୀ କରି ନେଇଗଲେ। ସେ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଆରୋହଣ କରି ବନ୍ଦୀମାନଙ୍କୁ ବନ୍ଦୀ କରି ନେଇଗଲେ, ଆଉ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କୁ ନାନା ବର ଦାନ ଦେଲେ। ସେ ଆରୋହଣ କଲେ ବୋଲି କହିବାର ଅର୍ଥ କ'ଣ? କ'ଣ? ନା ସେ ମଧ୍ୟ ନିଚସ୍ତ ପୃଥିବୀକୁ ଅବତରଣ କରିଥିଲେ। ହାଲେଲୁୟା। ବୁଝିପାରୁଛ? ହାଲେଲୁୟା। ଦେଖନ୍ତୁ, ଏଇ 6 ନମ୍ବର ପାରାଦେଶ ସେତେବେଳେ ତଳେ ଥିଲା। କାହିଁକି ନା ସେ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଉତ୍ଥିତ ହେଲେ ବୋଲି ଲେଖା ହେଇଛି। ତାହାର ଅର୍ଥ କ'ଣ? ସେଇ ପୁନର୍ବାର ସେଇ ପଦ ପଢ଼ବା, ପୁନର୍ବାର ସେଇ ପଦ। ଓକେ। ସେ ଆରୋହଣ କଲେ ବୋଲି କହିବାର ଅର୍ଥ କ'ଣ? ସେ ଆରୋହଣ କରିଲେ ବୋଲି କହିବାର ଅର୍ଥ କ'ଣ? ନା ସେ ମଧ୍ୟ ନିଚସ୍ତ ପୃଥିବୀକୁ ଅବତରଣ କରିଥିଲେ। ହାଲେଲୁୟା। କେତେବେଳେ? ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ
आम मान क्रूसविध हेले आम मान बलिकृत हेले सेते बेले प्रभु स्वयं निजे से आम मान से निचस्थ स्थान को जाई से पारादेश रे बंदी थिबा आत्मा मान को कौन कले मुक्त कर आनिले हालेलुया प्रेज लॉर्ड किंतु एई समर पारादेश कोटे अछि ऊर्ध्वस्तर अछि हालेलुया एई पारादेश को प्रभु कौन कले सेते बेले यानी कि आदम ठारू आरंभ करी जीशु ख्रीष्टंक पर्यंत अर्थात जीशु ख्रीष्ट न मरी बा पर्यंत जेतिक भी साधु मानकर आत्मा को जगह थिला से निचस्थ पारादेश रे थिला हालेलुया एई पारादेश नरक एवं पारादेश मध्य बहुत गुड़े व्यवधान थिला से लिखाई से धनी लोक जो लाजा अब्राहम सहित कथा होउछंती सेतबेले से कोन कहउछंती टिके पढंतु सेटा पद 26 पद ना हाँ 26 16 रो 26 पढ़ भाई हाँ ताहा छोड़ा तुम आम मध्यरे हाँ अति बृहत व्यवधान अवस्थित हालेलुया एही व्यवधान को जानिबा पई एटा ब्लांक करा है प्रेज लॉर्ड हालेलुया किंतु ए स्थान एठे थिला किंतु प्रभु जेतेबेले मृत्यु भोग कले आम मान करो आत्मा मान को आम मान को उद्धार करिया पई से कोन कले आम पे क्रूसविध हेले समाजिष्ट हेले जेतेबेले पुनरुत्थित हेले सेते बेले कोन हला घटना से तळ को गले एवं बंदी आत्मा मान को से कोन कले मुक्त करी नहीं गले हालेलुया एई आत्मा का ठारू मुक्त हेले कारण सेते बेले जड़े मृत्यु लोक केबे भी से ऊर्ध्व को नीत हेउ नथिला आमको जानिबा को हेले प्रभु को वाक्य कुहे प्रभु जीशु ख्रीष्ट को छड़ा आउ कौन सी लोक स्वर्ग राज्य को जाइथिबार प्रमाण मिलू नाही हालेलुया प्रेज लॉर्ड किंतु मंडली प्रभु प्रकाशित वाक्य 4 पर्व रे मंडली को उत्थित करी निजर प्रकाशन से मान को जणाई छथि प्रेज लॉर्ड हालेलुया एहा मंडली रो राज्य रे स्वर्ग को उत्थित हेबार निदर्शन प्रकाशित वाक्य 4 पर्व प्रेज लॉर्ड आपण माने कहबे जहन तो उठिला नाइ मोर प्रिय माने जहन होउछंती मंडली रो निदर्शन प्रेज लॉर्ड हालेलुया हालेलुया ए विषय जानिया पई इच्छा हालेलुया आज खाली 3 दिन आसु 3 दिन आसु सुस्की आसु पाइटी पिनासु ताकड़ा वर्जे आसु इसे ने पुसे काते कि ना माई साथी पोरे मान आत्मा बे साने इसिम प्रकार आगो जगत मासे एंगा ई नरक से कानारी ये विषय मा पुन मानितान तो दरकार माने हालेलुया अति अति छोट ज्ञान राजू इसे तो मान देबा अनारंतर विषय सीडिया जो गां में अटे आनु गवेषणा ज्ञान गाटी प्रकाश गे ताहा नुह मोठु मत अधिक आपण मान स्टडी करिबा लोक भाई मन अछंती किंतु देखंतु एटा गुटे गुरुत्वपूर्ण विषय एई विषय को जानिबा मंडली नितांत दरकार अछि प्रेज लॉर्ड हालेलुया प्रेरित पाउलो को इच्छा सदा बेले तुमे माने आ दुग्ध पान करो नाही तुमे माने कोन करो परिपक्व खाद्य भोजन करो हालेलुया ए दुग्ध पान कोन जी सुनिंगी तंजु सातेंजु गाडी आतेंजु यानी नेगी गितेंजु यानी ही गितेंजु प्रेज लॉर्ड हालेलुया जीसु नरक ताई लाइक पृथ्वी लाइक सासेंजु एंगा पारादेश ता मन बंदी अवस्था आत्मा गने उचित ज्ञान गटेंजु पाराडाइस नि ऊपर को तेंजु इरतने पुनमा मांदे नितांत दरकार माने हालेलुया एहा किए कहंती से माने कहंती जो माने भविष्य वक्ता माने अटंती प्रेज लॉर्ड हालेलुया हालेलुया एहा की प्रकार भाव रटे मोर प्रिय माने जेते बेले एटा लिखा जाए एफिसी मंडल प्रेरित पाउलो कहंती से पुनरुत्थित हेले आउ से उत्थित हेले ताहा ऊर्ध्व को नीत हेले बोले कौन जानी पारुछो ना ताहार अर्थ एई से ऊर्ध्व को सीधे गले नहीं से निचस्थ पृथ्वी को गले आउ बंदी आत्मा मान को से कौन कले मुक्त करी से कड़े नेले हालेलुया हालेलुया आसंतु प्रथम पितर 3 पर्व 18 और 20 पद 18 19 20 पढ़ंतु प्रथम पितर 3 पर्व 18 19 20 हाँ आनिबा पाई होई हाँ पाप हेतु थरे मृत्यु भोग कले से शरीर रे मृत्यु भोग कले सत
কিন্তু আত্মারে জীবিত হেলে হালেলুয়া এই শরীর আমার রহিব না প্রিয় মণ্ডলী শরীর সদাবেলে আউ এই জগতরে বাস করিব ନାହିଁ ଏହା ଗୋଟେ କ୍ୟାରିଂ ବ୍ୟାଗ୍ ସଦୃଶ ପଲିଥିନ୍ ସଦୃଶ ହାଲେଲୁୟା ଦେଖନ୍ତୁ ପଲିଥିନ୍ର ଭ୍ୟାଲିଡିଟି କେତେ ମିନିମମ୍ ଗୋଟେ 2 ଦିନ କିମ୍ବା 3 ଦିନ ହାଲେଲୁୟା ତାପରେ କ'ଣ ହବ ତାହା ଚିରି ଯିବ ଓ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ସେ ବିନଷ୍ଟ ହେବ ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ ହାଲେଲୁୟା କିନ୍ତୁ এই শরীর সেই প্রকার ভাବରେ পৃথিবীরে আমি যত সময় পর্যন্ত অছু সেই বিষয়কে আমি মানে উপভোগ করিয়া পাই প্রস্তুত হবা তাহা জানিবা পাই আমি প্রস্তুত হবা তাহা কোন অটে না প্রভু আমমানক পাই যাহা করিছন্তে তাহা আমমানকু আগরু জানিবা নিতান্ত দরকার আছে হালেলুয়া প্রেজ লর্ড প্রেজ লর্ড এর দেখুছু সে কোন কলে সে নিচস্থ পৃথিবীকু গলে প্রেজ লর্ড বুঝি পারছন্তে হালেলুয়া সিং সেন্ড নেড রাহি আনে আবে তোস টাইমিং হালেলুয়া সামুয়েল পুস্তকକୁ বাহার করন্তু এই প্যারাডাইস সামুয়েল পুস্তক আমি পড়িবা প্রেজ লর্ড সামুয়েল প্রথম সামুয়েল 28 পর্ব আমি 13 14 15 এমতি কি 20 পদ পর্যন্ত যেতে পড়িবা এটা ଗୋଟେ ঘটনা ঘটি ଅଛି দেখন্তু आपण माने ताहा जानिबा पई नोट करंतु घरे जाई का भलरे पढ़ंतु प्रेज लॉर्ड हालेलुया पढ़ंतु प्रथम सामुएल 28 पर्व पचारिले हाँ कहिला हाँ हाँ केते पढ़िलु हाँ 13 पढ़े माँ हाँ कहिले हाँ तुम्हें कौन देखुअछ कहिला हाँ हाँ हालेलुया कोटे देखुअछि भूमिरु अर्थात पृथ्वी तले हालेलुया এই जो आमे आज ठिया हेतु ता तले काहाकू देखुचंती सामुएल भविष्यवक्ता को देखुछ एते बड़ महान व्यक्ति मु सेति पाई कहिली आदम ठारू जीसु पर्यंत जतिक भी धार्मिक व्यक्ति माने मरी गले से समस्त आत्मा कोटे थिला निचस्थ पैराडाइज रे थिला 6 नंबर पैराडाइज रे थिला हालेलुया हालेलुया प्रेज लॉर्ड एही प्रकाश किए एही विषय किए प्रकाश कले अंतिम समय भविष्यवक्ता हालेलुया सेति पई 31 पद लेखा गला से लूक पुस्तक 16:31 कौन है से माने भाववादी मानकर कथा जदि शुणिबे नाही जने मृत्यु हे कि पुनः जाइतिबा लोकर कथा भी शुणिबे नाही प्रेज लॉर्ड हालेलुया सेति पाबे कोठे कर्ण डेरिबा को पड़िबो प्रथमे भविष्यवक्ता को मुखनिष्ठ वाक्य रे कर्ण डेरिबा को पड़िबो हालेलुया से माने निज विषय केबे कहंती नाही प्रभु को ठारू जो विषय पाई छंती ताहा ही से माने प्रकाश करंती प्रेज लॉर्ड हालेलुया अंतिम समय भविष्यवक्ता सब विषय को एकदम संपूर्ण भावे मु भविष्यवक्ता भाई ब्रानाम बंद दर्शन विषय मु कहिबी जदि समय हेबे हेले मु ताहा प्रकाश करि परिबी हालेलुया देखुछ एटे कोन हेछि घटना जेते बेले आउ इस्राएल मध्यरे आउ एठे घटना गोटे प्रकार हेछि सामुएल होचंदी प्रथम भविष्यवक्ता एठर हालेलुया ये मरी गला पर आउ भविष्यवक्ता नाहांती साउल पूरा अधमुख हेकि रहि गले ता पूर्व पद मान को देखिबो से जते बेले उत्तर पाउ नाहांती अरिम तुमिम को जाउछंती अरिम तुमिम मध्य साहा को उत्तर देउ नाहांती सेते बेले से कोन कहउछंती व्यस्त होउछंती गोटे गुणिया स्त्री लोक पाखो को से जाउछंती हालेलुया हालेलुया ता पूर्व पद टिके पढिबा में 6 पदर पड़े मा हाँ तो हूँ साउल सदाप्रभु को निकट रे पचारंते सदाप्रभु तांको उत्तर देले नहीं ना स्वप्न द्वारा हाँ ना उरिम द्वारा हाँ ना भविष्य वक्ता माननको द्वारा हाँ तेबे साउल आपना दास माननको कहिले मो पई गोटे भुतुड़िया स्त्री खोज मु ताहा पति की जाई ताहा थारो बुझिबी एथिरे तांकर दास माने तांको कहिले हाँ देखंतु ओइता दररे एक भुतुड़िया स्त्री अछि हालेलुया
ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ଦେଖ ସାଉଲ ପାଖକୁ ଯେତେବେଳେ ଉତ୍ତର ଆସୁନି ସେ କ'ଣ କରୁଅଛି? ଭବିଷ୍ୟବକ୍ତା ମାନେ ନାହାନ୍ତି କାହାକୁ ପଚାରିବ? ସେ ଓରିମ୍ ତୁମିମ୍ ବିଷୟ ଆପଣମାନେ ଅଳ୍ପ କିଛି ଜାଣିଥିବେ, ଯାହାକି ହାରଣଙ୍କ ବ୍ରସ୍ତରେ 12ଟି ପଥରରୁ ଖୋଦିତ ହୋଇଥିବା ଗୋଟେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତି। ହାଲେଲୁୟା। ଏଇ ମଣିରେ ହେଇଥିବା ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଥିବା ଗୋଟେ ବସ୍ତ୍ର ଯେତେବେଳେ ଜଣେ ଉତ୍ତର ମାଗିବା ପାଇଁ ଯାଆନ୍ତି, ପ୍ରାର୍ଥନା ସହକାରେ ସେଇ ଜାଗାରେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରନ୍ତି, ତାଠାରୁ ଗୋଟେ ଉଜ୍ଜଳ ଆସେ। ହାଲେଲୁୟା। ସେତେବେଳେ ସେ ଜାଣିଥାଏ ଯେ ମୋ ପ୍ରତି ପ୍ରଭୁଙ୍କର ଉତ୍ତର ମିଳିଗଲା, କିନ୍ତୁ ସେ ପ୍ରକାର ମଧ୍ୟ ତାହାକୁ ମିଳିଲା ନାହିଁ। ତାପରେ ସେ କ'ଣ କଲା? ଭବିଷ୍ୟବକ୍ତା ମାନେ ତ ନାହାନ୍ତି, ଆଉ କାହାକୁ ପଚାରିବ? ସାମୁଏଲ ମରିଯାଇଛନ୍ତି, ତାହାକୁ ସମାଧିସ୍ଥ ଦିଆଯାଇଛି, ଅନେକ ବର୍ଷ ହେଇଗଲା। ସେତେବେଳେ ସାଉଲ ରାଜା ଏକଦମ ଏକାକୀ ହେଇକି ସେ ଅନୁତାପ କରୁଛନ୍ତି, ଆଉ ସେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଆଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିଜ ମନକୁ ସେମାନେ ବ୍ୟସ୍ତ କରୁଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଉତ୍ତର କାଠାରେ ମିଳେ? ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟରେ ମିଳେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଭୁତୁଡ଼ିଆ ପାଖକୁ ଯିବ, ବଡ଼ ବଡ଼ ପ୍ରଫେସର ପାଖକୁ ଯିବ, ଯାଅ, ଯଦି ପ୍ରଭୁ ଇଚ୍ଛା କରିବେ ନାହିଁ ସେମାନଙ୍କର ବିଷୟ ତମ ଉପରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବ ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। ଆଣ୍ଠୁ ପାତ ନିଜକୁ ନମ୍ର କର, ଏଇ ବାକ୍ୟକୁ ପଚାର, ପ୍ରଭୁ ମୋର କ'ଣ ଭୁଲ ହେଇଛି? ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ଏଠାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଉତ୍ତର ମିଳିବ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ଆମେ ଯେଉଁ ଅନ୍ୟ ବିଷୟକୁ ନେବା ତାହେଲେ କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ, ଇଏ ଏତେ ଅଭିଶପ୍ତ ହେଇଛନ୍ତି ସାଉଲ, ସେ ଯାଉଛନ୍ତି ଆଉ ପଚାରୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ତାକୁ ତୁଚ୍ଛ କରିଛନ୍ତି, କାରଣ ସାଉଲଙ୍କୁ ଲୋକମାନେ ମନୋନୀତ କରିଥିଲେ ରାଜପଦରେ, କିନ୍ତୁ ଦାଉଦଙ୍କୁ ସଦାପ୍ରଭୁ ସ୍ୱୟଂ ନିଜେ ମନୋନୀତ କରିଥିଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଦେଖୁଛ ଏଠି ଘଟଣା କ'ଣ ହେଇଛି? ଯେତେବେଳେ ସେ କହୁଛନ୍ତି, ତଳକୁ ପଢ଼ ମା, ହଁ ପଢ଼, ହଁ। କହିବି, ତାପରେ କହିଲା, କରିଅଛି ତୁମେ ଜାଣ। କହିଲେ, ଓକେ, ତାପରେ ହାଲେଲୁୟା। କାହାକୁ ଉଠାଇ ଆଣିବି? ତୁମ କତିକି। କୋଉଠୁ ଉଠାଇବ? ସେ ସ୍ୱର୍ଗରୁ ତଳକୁ? ନାଇଁ, ତଳେ ଥିବା ଆତ୍ମା ମାନଙ୍କୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ତାପରେ କ'ଣ ହଉଛି ଭାଇ ପଢ଼ନ୍ତୁ? ହଁ, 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 କହିଲେ, ଭୟ ନ କର, ତୁମେ କ'ଣ ଦେଖୁଅଛ? ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ପ୍ରମାଣ ମିଳିଲା, କାରଣ ସେହି ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଇ ପାରାଡାଇଜ ତଳେ ଥିଲା। ହାଲେଲୁୟା। କିନ୍ତୁ ଥିଲା ଯେ ନର୍କ ସହିତ ମିଶିକି ନଥିଲା, 5 ନମ୍ବର ନର୍କ ସହିତ ମିଶିକି ନଥିଲା, ତାଠାରେ ମଧ୍ୟ କିଛି ବ୍ୟବଧାନ ଥିଲା। ହାଲେଲୁୟା। ମୁଁ ନର୍କ 3 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାହେଇଛି। ନର୍କ 3 ଭାବରେ କେମିତି? ଯେଉଁଟାକି ପ୍ରେତ ଆତ୍ମା ମାନେ, ଅର୍ଥାତ୍ ଆତ୍ମା, ବନ୍ଦୀ ଆତ୍ମା, ଏମାନେ ଏ ପ୍ରେତ ଆତ୍ମା ମାନେ ତାହାଠାରେ ବାସ କରୁଥିଲେ। ଆଉ ଡିମନ୍ ସ୍ପିରିଟ୍ ଆଉ ଶୈତାନର ସ୍ଥାନ ଏହା ଏ ପ୍ରକାର ଭାବରେ ଗଣିତ ହେଇଛି। ଆଉ କ'ଣ ହେଇଛି ଘଟଣା? ଏଇ ନର୍କ ଏବଂ ପାରାଡାଇଜ ମଧ୍ୟରେ ବ୍ୟବଧାନ ସେତିକି ପ୍ରଭୁ ରଖିଥିଲେ, କାରଣ ଏଠାର ଲୋକ ସେଠାରେ ଦେଖୁଥିଲେ, ଏଠାର ଲୋକ ସେଠାରେ ଦେଖୁଥିଲେ। ହାଲେଲୁୟା। ସେତେବେଳେ ଧନୀ ଲୋକ ଦେଖୁଛନ୍ତି ଲାଜାର ବାସ ଅବ୍ରାହମଙ୍କର ଅଛି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରମାଣ ମିଳୁଛି ଅବ୍ରାହମ ମଧ୍ୟ ସେଇ ପାରାଡାଇଜରେ ଥିଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଦେଖନ୍ତୁ ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ, ଏଇ ଘଟଣା
केते पर्यंत हैला जेते दिन पर्यंत प्रभु जीशु ख्रीस्ट क्रूसविद होई नाहांती सकल पाप आम मानकर पाप क्षमा करनाहांती से पर्यंत एई पाराडाइज तले थिला हालेलुया याकू कोण करा गला याकू प्रभु क्रूस मृत्युवरण कले आउ से निजकू समाधिस्थ कले जेतेबेले उत्थित हेले सेते बेले मध्य मृत लोक माने मध्य उत्थित हेले हालेलुया प्रेज लॉर्ड प्रेज लॉर्ड की प्रकार भाबरे भाई मृत लोक भी उत्थित हेबे निश्चय मोर प्रिय माने प्रभु जीशु जेतेबेले भी गोटे कार्य करती सेतेबेले निश्चय प्रभुंकर आगमन समय प्रभुंकर उत्थित समय सही प्रकार घटना घटी अछि आपण माने पढ़िबे माथ्यू पुस्तक 27 पर्व आसंतु पढ़िबा माथ्यू पुस्तक 27 पर्व 27 पर्व तार 50 51 52 53 टिके पढ़ কিন্তু যীশু পুনর্বার উচ্চস্বরে ডাকি প্রাণত্যাগ কলে हाँ পুଣି ଦେଖ हाँ ମନ୍ଦିରର ବିଚ୍ଛେଦ ବସ୍ତ୍ର ଉପରୁ ତଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚିରି ଦୁଇ ଖଣ୍ଡ ହେଲା यस ଆଉ ଭୂମିକମ୍ପ ହେଲା हाँ ଓ ଶୈଳ ସବୁ ବିଦୀର୍ଣ୍ଣ ହେଲା हालेलुया प्रभु एटे मरुछंती ना तांकर आत्मा कोडू जाउची सीधा सड़क से नरक को जाऊ माने से 6 नंबर आयम को जाउची हालेलुया 6 नंबर स्थान को जाउची आउ सेठारे थिबा बंदी आत्मा मान को मुक्त करी से छड़े की ऊर्ध्व को नीत होउची हालेलुया हां कोन हला भाई पढ़ो हां पुणी समाधि समूह उन्मुक्त हैला ଓ ମହାନିଦ୍ରାଗତ ଅନେକ ସାଧୁକଙ୍କ ଶରୀର ସ୍ଥାପିତ ହେଲା हालेलुया अर्थात प्रभु केबे प्रभुंकर आगमन समय मध्य यह घटिब प्रेज लॉर्ड हालेलुया प्रभु पुनर्बार जते आगमन करिवे प्रथमे रेजरेक्शन हब पुनरुत्थित हब द्वितीय रे जेते जन जीवित थिबे से माने रूपांतरित हेबे हालेलुया प्रेज लॉर्ड प्रेज लॉर्ड एहा में जानि पारुछु से उद्धारकर्ता से महान परमेश्वर टंती आपण माने गोटे विषय जानिछन जायरसर झियो जेतेले मरीगला मरी नथिला से बेसी दुर्बल थिला नाइ कि एकदम सजागत थिला जेतेबेले जीशु जाउछंती जायरस पाकु जायरस भाई की जाउछन जीशु कहउछंती प्रभु आसंतु मो झियो को दया करंतु ताकू सुस्थ करंतु हालेलुया से जाउ जाउ जने आसी कहला मरीगला झियो ताले लोक माने कोन कले क्रंदन कले लोक माने कांदुछंती आउ काहे के आनी जिबा थाउ ताकू मना करो जीशु कहले से मरी नाही से सही अछि हालेलुया प्रेज लॉर्ड प्रेज लॉर्ड आउ जीशु कोन कहछंती सबु अविश्वासी मान को सबु सेटर बाहर कहछंती बस चलो तमे एठी कांदो नाही तमे जण को आउ केमिति जन को तमे दुर्बल करो ना बाहरी जाओ समस्त को घोड़े देला पितर जहन आउ तांकर माता आउ तारो आउ बापा जायरस कहि सेटे थिले जीशु कहिले झियो उठ हालेलुया प्रेज लॉर्ड ऑलरेडी झियो मरी जाई अछि प्रभु जानिले से आत्मा को प्रभु कोन कहले हे आसो प्रेज लॉर्ड आसो प्रभु सही झियोर आत्मा को डाकिले एवं ताठारे प्रवेश कर ताहा को उठाइले हालेलुया सही प्रकार भाबरे प्रभु जीशु ख्रीष्ट जने मृत्यु भाग कले आउ शरीर संपूर्ण भाबरे एई जगत ताकू टंगा जाई अछि तार आत्मा कोन हैला जीवित कला लोक मान को मरथिबा संपूर्ण मरथिबा लोक मान को से आउ सही कोन हैला समाधि उन्मुक्त हैला 100% देखंते एई घटना सत्य आजि मध्ये शेष समय प्रभु को आगमन समय जो माने ख्रीष्ट रे थाई मरी छंती से माने प्रथमे उठिबे हालेलुया प्रथम थेसलोनिकी 4 पर्व पढंतु मो शॉर्ट करूची कारण प्रभु आपे आदेश देई हां प्रधान दूतंको स्वर ईश्वरଙ୍କ दूरी बाजी सहित स्वर्गରୁ ଅବତରଣ କରିବେ ओके ସେଥିରେ ଯେଉଁମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରି ଅଛନ୍ତି जो माने ख्रीष्टଙ୍କ ठारे थाई हालेलुया देखंतु प्रेज लॉर्ड प्रधान दूतंक स्वर आपण माने सुनुछंती हालेलुया प्रेज लॉर्ड जति कि मु आज 7टा स्तर भाबरे आपण मान को आगरे प्रकाश कली एहा सेही प्रधान दूतंक स्वर हालेलुया प्रेज लॉर्ड
एटा एंजेल नुह से मेसेंजर अटंती एई सौर से कोन कहउछंती से प्रचार करछंती कहउछंती भाई माने आपण माने हतबुद्धि हुंतु नाही निरुत्साह हुंतु नाही आपण माने जदि जीवित अछंती जदि प्रभुंकर आगमन माने जदि प्रभुंकर आगमन माने बेसी डेरी होउची जदि मरी जिबे प्रथमे उठिबे हालेलुया केमिति उठिबे एमती कोन मद पी के मर जीवो तुम उठिबो कि ख्रीष्टन को ठारे थाई हालेलुया ए ख्रीष्टन को ठारे थाई बोले कोन भाई जते बेले आपण माने प्रभु यीशु ख्रीष्ट नाम रे बाप्तिस्म नउछंती सेते बेले आपण माने ख्रीष्टन को थाई मृत्यु भोग करी पुनरुत्थित होछंती हालेलुया एई शरीर मरी गले मध्य उत्थित हबो प्रमाण मिले प्रेज लॉर्ड हालेलुया रोमी चिठा लिखा जाए जेते जन प्रभु ख्रीष्ट को निजर व्यक्तिगत त्राणकर्ता रूप ग्रहण कले से माने प्रभु सहित मृत्यु भोग करी पुनरुत्थित होइछंती हालेलुया देखंतु एटे प्रधान दूतक स्वर कोन करिवो से कहिवो कोन कहिवो मा पढ़ो हां सेथिरे जे माने ख्रीष्टଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରି ଅଛନ୍ତି ओके ସେମାନେ ପ୍ରଥମରେ ଉଠିବେ उठिबे ପରେ ଆମ୍ଭେମାନେ ଯେତେ ଲୋକ ଜୀବିତ ରହି ଅବଶିଷ୍ଟ ଥିବୁ हां ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିବା ନିମନ୍ତେ ଆମ୍ଭେମାନେ ତାହାଙ୍କ ସହ ମେଘମାଳାରେ ଶୂନ୍ୟମଣ୍ଡଳକୁ ଯିବୁ। हालेलुया हसुन हालेलुया खुशी होचंती हालेलुया एटा गुटे हृदय को एकदम मोर हृदय को प्रभु आनंद रे परिपूर्ण करछंती प्रेज लॉर्ड कारण मु प्रभु यीशु ख्रीष्ट नाम रे बपतिस्म नहीं अछि प्रेज लॉर्ड कोन पई भाई जल्दी शरीर मरी गला मरी जाओ मु प्रथम उठिबी हालेलुया जल्दी एई समय प्रभु आसीबो एई शरीर रूपांतर तो हेबा प्रभु को सहित ऊर्ध्वगमन जीवो हालेलुया दुईटा आशा मो पाखरे 100% अछि कि नाही भाई प्रेज लॉर्ड प्रेज लॉर्ड जदि मु प्रभु यीशु नाम रे बपतिस्म नहीं नाही ताहाले मु चिंता करिवि मु कोन करिवि एबे प्रेज लॉर्ड मते तो निहाती मृत्यु हेबा को पड़िबो ख्रीष्टଙ୍କ ठारे थाई मृत्युवरण करिया को पड़िबो हालेलुया हालेलुया यान को कहिबा को गले जदि प्रभुंकर आगमन जदि एबे हुंता आमे केही भी एठे बसी न थांतो समस्त मूर्ध कुनित होइतांतो प्रेज लॉर्ड प्रभुंको वाक्य प्रमाण करे सेति पई आम मान जीवन रे प्रभु ए आशा को देइछंती कहा द्वारा एक दूतंक वार्ता द्वारा हालेलुया एक दूतंक संदेश द्वारा हमें जानि पारुछे से आम मार को कहउछंती ए 7 डायमेंशन विषय को आम मार को से प्रकाश करूछंती हालेलुया ए 7 डायमेंशन कोन की प्रकार सतरे कोन एंती थिला मु कोन भूल कहली कि 6 नंबर आयाम तळे थिला बाइबल प्रमाण कले सेटा तळे थिला हालेलुया किंतु जतबेले प्रभु कोन कले मा मृत्यु भोग करी से बंदी आत्मा मान को से ठारू उत्थित कले हालेलुया ता ठारू बाहर कर आनले आउ से कोन कले से बंदी आत्मा मान को बंदी करी कि नहीं गले अर्थात कोन बंदी आत्मा मान को बंदी करी कि नहीं गले हालेलुया प्रेज लॉर्ड प्रभु गौरव प्रशंसा पांतु मोर प्रिय माने आमे माने महान आ प्रभुंकर आशीर्वाद प्राप्त अटु आ देखुछु जते बेले एई 6 नंबर आयाम तळे थिला प्रभु ताहाकू पुनरुत्थित हेई ऊपर को नहीं गले ऊर्ध्व को नहीं गले हालेलुया जणे क्रूसविद प्रभु यीशु क्रूसविद हेबा समय ता पाखरे जणे चोर थिला नाही कि से चोर कहिले कोन कहिला प्रभु मते टिके तमे मने पकाओ प्रभु कोन कहिले ताकू आजी मोह सहित तुम पारादेश रे उपस्थित हेबो प्रभु स्वर्ग कहिथिले ना पारादेश कहिथिले हालेलुया ताकू कोठु नेले प्रभु चले हालेलुया मु तम दास मन देखाबी तू काहे के बाया उठलु सेही भविष्यवक्ता मानकर मेसेज सुनलु नाही काहे की चले देखिबु तळकु गले ता सहित से मान को नै ऊपर को नै गले एबे पाराडाइज कोन अछि एई पृथ्वी आकाशर आमे माने जति की देखुछु मध्यस्थल रे ताहा रेस्टिंग प्लेस बा विश्राम स्थान है अच्छी हालेलुया प्रेज लॉर्ड प्रेज लॉर्ड आउ एठारे बे नरक सहित पाराडाइज रो संपर्क नाई एबे आउ जने तळे लोक को देखि पारिबो नाई सेते बेले लाजार सेही जगह रे थिले दाऊद माने अब्राहम कोन सती पैसे देखुचंती लाजार को आउ से धनी कहउचंती हे लाजार तमे जाई कि आंगुठी बुडाओ एबे नाही प्रेज लॉर्ड भाई एबे भी भविष्य वक्ता मेसेज एवं प्रभु यीशु ख्रीष्ट संपूर्ण वाक्य आम सहित अच्छी हालेलुया हालेलुया आमे सेही महाधनी रो
परिस्थिति को आमे आउ न परिस्थिति देखुछु सेही प्रकार न हेबा पई हेले प्रथमे आमे आज सेही वाक्य रे कर्ण देबा को पड़िबो। हालेलुया। अच्छा देखंतु जेते बेले एई नरक तो सील हेइथिला आपण माने पढ़िबे प्रकाशित वाक्य 9 पर्व प्रकाशित वाक्य 9 पर्व 1 पद टिके पढ़ंतु। ତତ୍ପରେ ପଞ୍ଚମ ଦୂତ ତୂରୀଧ୍ୱନି କରନ୍ତେ हाँ ମୁଁ ଆକାଶରୁ ଗୋଟିଏ ନକ୍ଷତ୍ର ପୃଥିବୀରେ ପତିତ ହେବାର देखंतु एई नक्षत्र कौन एई नक्षत्र होउछि प्रथम विश्वयुद्ध एवं द्वितीय विश्वयुद्ध। हालेलुया बुझुछंती प्रेज द लॉर्ड। सेही पर्यंत आउ नरकटा किछि भी स्नैकिंग हेई नथिला किबा किछि ताकू मुक्त करा जाय नथिला। जेतले प्रथम विश्वयुद्ध द्वितीय विश्वयुद्ध की प्रकार भाव हेला ना नहंक समय जे प्रकार भाव लोक माने निज ज्ञान को प्रयोग करी आउ नहंकर कथा सुनिले नहीं। हालेलुया सेटे कौन थिला भाई सेठे से माने संपूर्ण निजर ज्ञान भाव निज ज्ञान उपरे संपूर्ण भाव माने विश्वास होइकि थिले। हालेलुया 100% मनुष्य पुत्रंकर आगमन समय नहंक समय जे प्रकार थिला लटंक समय जे प्रकार थिला आज एई समय बा विषय से प्रकार घटी अछि। हालेलुया लोक माने संपूर्ण वाक्य को इच्छा करंतु नाही बस डॉक्ट्रिन पढ़िबू आउ बाइबल कमेंट जाको पढ़िबू भाई तुम कमेंट पढ़ कि बड़ बड़ डिक्शनरी स्टडी कर जदि जदि तुम भविष्य वक्ता पाखक न जीव प्रभु वाक्य पाखक न जीव किछि विषय पाइब ना। हालेलुया नह प्रचार कले जल वर्षा हबो एमती हबो सेमती किए भी जाने बाया होछि आम पाखे टेक्नोलोजी अच्छी वर्षा हबो गोटे डंगा करिवु आउ संपूर्ण स्विच बैंक करिवु आमे उठिक जीवु। प्रेज द लॉर्ड। हालेलुया जेते बेले एही सबु ज्ञान बढ़िबो सेते बेले विनाश आसी थाए। हालेलुया सेही समय विनाश आसिला कि नाही कौन हैला वर्षा हैला जलप्लावन हैला समस्त मरी गले। हालेलुया 100% रे लटंक समय मध्य से प्रकार थिला। लटंक समय कौन हैला सदम गोमरा ज्ञान बुद्धि रे भरपूर पुओ को पुओ विवाह करतला झियो को झियो विवाह करतला चाहे 10टा रखुथिला निजो मां बस मद पान करी सुरा पान करी ऐश्वर्य भरपूर बड़ बड़ बंगला गाड़ी मैनेज करी चली थिला। हालेलुया एबे भी अच्छी। हालेलुया एबे चलीची मोर प्रिय माने एहा सही समय को दर्शाए कारण प्रभुंकर आगमन अपेक्षा अच्छी। हालेलुया प्रभु सही समय जो घटना घटाइले आज यही समय ताहा घटा एटा केते बेले हैला जेते बेले प्रथम विश्वयुद्ध एवं द्वितीय विश्वयुद्ध हो गला सेही डीमन्स माने आसी एई शेष समय विश्वासी मान को मध्यरु प्रवेश कले। हालेलुया पढ़ से प्रकाश वाक्य 19 रो से 9 रो 1 2 पढ़ मा। हां तत्परे पंचम दूत तूरीध्वनि करन्ते ओके आकाशରୁ ଗୋଟିଏ ନକ୍ଷତ୍ର ଓ ପୃଥିବୀରେ ପତିତ ହେବାର ଦେଖିଲି। हां कोटे पतित हैला पृथ्वी रे। प्रेज द लॉर्ड। हालेलुया हां तापर मा ତାହାକୁ ପାତାଳ କୁଣ୍ଡର ଚାବି ଦିଆଗଲା। हां ସେହି ପାତାଳ କୁଣ୍ଡ ଫିଟାନ୍ତେ फिटान्ते ସେଥିରୁ ବୃହତ୍ ଭାଟିର ଧୂମ ପରି ଧୂମ ଉଠିଲା। एई धूम धूम नुह एई जाको डेविल्स जाको आत्मा जाको लोक मान को पाखरे पसी गेला तमे पुओ पिला झियो हेई जा ता पाखरे पसी जाउछि तमे झियो पिला पुओ हेई जा। प्रेज द लॉर्ड केबे भी निजे न जणे निज ज्ञान रे केबे भी सेमती हेबो नाही। शैतान जतले ताकू जण को ग्रास करिवो से चुटी काटिबो ए प्रकार स्टाइल रे काटिबो कि एते लंबा लंबा दाढ़ी रखिथिबो एते सुना चारि अरे तुम पुओ पिला बेले रुह। हालेलुया एटा होची कोन एई सब कार्य कारण एटा होची गोटे डिमन्स आत्मा शैतान रो आत्मा जाको एटा। हालेलुया आ तापर पड़मा। हां ଆଉ ସେହି ପାତାଳ କୁଣ୍ଡର ଧୂମ ହେତୁ हां ସୂର୍ଯ୍ୟ ପୁଣି ଆକାଶ ଅନ୍ଧକାରଚ୍ଛନ୍ନ ହେଲା। देखंतु कोन करछि मा सूर्य एवं आकाश अंधकार छन्न हैला। हालेलुया यानी कि प्रभुंकर वाक्य को से माने संपूर्ण आबद्ध करछंती कोन अछि सेमती करूनांती कि आजकल तो मॉडल जुग आधुनिक परा बढ़िया देखा जाउछि। आपण माने गो प्रथमे ध्यान दियंतु एई आत्मा जाको आसिला परे आज शेष समय लोक मानकर माइंड कुआडे गला सदम आड़ को गला आउ कुआडे गला नहंक समय को गला। हालेलुया
ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ଗୌରବ ପ୍ରଶଂସା ପାଆନ୍ତୁ ମୋର ପ୍ରିୟମାନେ। ସେଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ এই বিষয়କୁ ଆମକୁ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ଘଟଣା କେତେବେଳେ ଘଟୁଅଛି, এই ଘଟଣା ଯେତେବେଳେ ସେମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ଉତ୍ଥିତ ହେଉଛନ୍ତି, ଏଇ ଆତ୍ମା ଯାକ ଆସୁଛନ୍ତି ଆଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଜଗତକୁ ଗ୍ରାସ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏବେ ଅଳ୍ପ ସମୟ ଧନୀର ବିଷୟ କହିବାକୁ ଚାହେଁ। এই ଧନୀ ପ୍ରଥମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କୋଟେ ଭେଟୁଛନ୍ତି। ଆସନ୍ତୁ ପଢ଼ିବା ମାଥ୍ୟୁ ପୁସ୍ତକ 10 ପର୍ବ। এই ধনী जो লাজার সহিত মরিগলে নাই কি ভাই, এই ধনী প্রথমে প্রভুଙ୍କୁ কোটে ভেটিଛନ୍ତି। মার্ক পুস্তক 10 পর্বକୁ ବାହାର କରନ୍ତୁ। ମାର୍କ ପୁସ୍ତକ 10 ପର୍ବ 27, 28, 17ରୁ 22 ପଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ସେ ପୁନର୍ବାର ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରିବା ସମୟରେ ହଁ ଜଣେ ଦୌଡ଼ି ଆସି ତାହାଙ୍କ ଛାମୁରେ ହଁ ଜାନୁପାତି ତାହାଙ୍କୁ ପଚାରିଲେ, ପଚାରିଲେ ହେ ସଦ୍ଗୁରୁ, ହଁ ଅନନ୍ତ ଜୀବନର ଅଧିକାରୀ ହେବା ନିମନ୍ତେ ମୁଁ କ'ଣ କରିବି? ହଁ ଦେଖନ୍ତୁ, ଜଣେ ବିଶ୍ୱାସୀ 3 ସ୍ତରରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିବ ନାହିଁ ତାହାର ମୃତ୍ୟୁ ସ୍ୱାଭାବିକ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। এই ଧନୀର ପରିଚୟ ମୁଁ ଦେଖାଉଛି ଆପଣମାନଙ୍କୁ। ଦେଖନ୍ତୁ ହଁ କ'ଣ ହେଲା ମା, ତାପରେ ପଢ଼। ହଁ ସେଥିରେ ଯୀଶୁ ତାଙ୍କୁ କହିଲେ ମୋତେ ସତ୍ ବୋଲି କାହିଁକି କାହିଁକି କହୁଅଛ, ଜଣକ ବିନା ଜଣକ ବିନା। ଅର୍ଥାତ୍ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିନା ହଁ ଅନ୍ୟ କେହି ସତ୍ ନୁହେଁ। ଓକେ ହଁ ଆଜ୍ଞାଗୁଡ଼ିକ ତ ତୁମ୍ଭେ ଜାଣ, ହଁ ନରହତ୍ୟା କର ନାହିଁ, ହଁ ବ୍ୟଭିଚାର କର ନାହିଁ, ହଁ ଚୋରି କର ନାହିଁ, ୟେସ୍ ମିଥ୍ୟା ସାକ୍ଷ୍ୟ ଦିଅ ନାହିଁ, ୟେସ୍ ପ୍ରବଞ୍ଚନା କର ନାହିଁ, ହଁ ଆପଣା ପିତାମାତାଙ୍କୁ ସମାଦର କର। ଆପଣା ପିତାମାତାକୁ ସମାଦର କର। ହଁ ସେ ତାହାଙ୍କୁ କହିଲେ, କହିଲେ ହେ ଗୁରୁ, ହେ ଗୁରୁ। ଏହି ସମସ୍ତ ମୁଁ ଯୌବନ କାଳରୁ ପାଳନ କରି ଆସିଛି। ଓକେ ହଁ ଯୀଶୁ ତାଙ୍କ ପ୍ରତି ଏକ ଦୃଷ୍ଟିରେ ଚାହିଁ କହିଲେ ହଁ ସ୍ନେହ କଲେ ହଁ ଓ କହିଲେ, ହଁ ତୁମର ଗୋଟିଏ ବିଷୟ ଊଣା ଅଛି, ହଁ ତୁମ୍ଭେ ଯାଇ ଆପଣାର ସର୍ବସ୍ୱ ବିକ୍ରୟ କରି ହଁ ଦରିଦ୍ରମାନଙ୍କୁ ଦାନ କର, ହଁ ଆଉ ତୁମ୍ଭେ ସ୍ୱର୍ଗରେ ଧନ ପାଇବ। ହଁ ପୁଣି ଆସି ମୋହର ଅନୁଗମନ କର। ହଁ କିନ୍ତୁ ଏହି କଥାରେ ତାଙ୍କ ମୁଖ ମଳିନ ହୋଇଗଲା। ଓହୋ। ଓ ସେ ଦୁଃଖିତ ହୋଇ ଚାଲିଗଲେ। ସେ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ କ'ଣ ହେଲା, ପ୍ରଥମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭେଟିବା ସମୟରେ ଧନୀ, ହାଲେଲୁୟା, ସେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କ'ଣ କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଆପଣ ସଦ୍ଗୁରୁ, ଆପଣ ଏମିତି ଏମିତି ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ କହିଲେ ବହୁତ ଭଲ, ଆଉ ମୁଁ ଅନନ୍ତ ଜୀବନ ଅଧିକାର ହେବା ପାଇଁ କ'ଣ କରିବି। ଇଏ କ'ଣ ଖୋଜୁଥିଲା ଭାଇ, ଅନନ୍ତ ଜୀବନ ଖୋଜୁଥିଲା। ହାଲେଲୁୟା। କିନ୍ତୁ ଅନନ୍ତ ଜୀବନ କ'ଣ ପାଇଁ ହୋଇଲା, ନିଜ ଧନକୁ ସେ ଗ୍ରହଣ କଲା, ପ୍ରଭୁଙ୍କ ଧନକୁ ଅସ୍ୱୀକାର କଲା। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଜଗତରେ ସୁଖ ଭୋଗ କରିବା ଏଇଟା ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନାହିଁ। ଆପଣ ବଙ୍ଗଲା ଗାଡ଼ି କିଣିକି ଏସ୍ କରିକି ରହିଲେ, ଏଇଟା ଆପଣ ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ ପ୍ରଭୁ ମୋତେ ମେ ଲାଗିଆ ନା ପେନୁ ମେ ଲାଗିଆ ନାଇଁ ମୋର ପ୍ରିୟମାନେ। ଆପଣମାନେ ଗିର୍ଜାକୁ ଯିବେ ନାହିଁ, ବାଇବଲକୁ ପଢ଼ିବେ ନାହିଁ, ପ୍ରାର୍ଥନା କରିବେନି, ଆପଣଙ୍କର ଶେଷ ଦଶା ଏହିପରି ହେଇଯିବ। ହାଲେଲୁୟା, ଆମମାନଙ୍କର ଦଶା ଏପରି ହେଇଯିବ ମୋର ପ୍ରିୟମାନେ। ସେଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ପ୍ରଥମେ ଏହାକୁ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ସେ କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି ବାସ୍ ଭଲ କରିଛ, ସବୁ ତ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରିଛ, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ବିଷୟ ଅଛି ଭାଇ, କ'ଣ କର, ଆପଣର ଧନ ସର୍ବସ୍ୱ ବିକ୍ରୟ କର, ଦରିଦ୍ରମାନଙ୍କୁ ଦାନ କର, ମୋ ପଛରେ ଆସ। ହାଲେଲୁୟା, ମୋ ସହିତ ଅନୁସରଣ କର। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ବାକ୍ୟ କୁହେ, ଆପଣମାନେ ସୁନା ରୂପ ଅଳଙ୍କାର ପିନ୍ଧି ବସ୍ତ୍ରକୁ ପରିତ୍ୟାଗ କର, ସୁନା ରୂପ ଅଳଙ୍କାରକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ, ଆଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଧର୍ମପରାୟଣ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଆସ। ହାଲେଲୁୟା, ଆପଣମାନେ ତାହା ଧରିକି ରହିବେ। ଗାମେ କଷ୍ଟାଇ ନାନେ ହେଇଥାଉ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ହେଲା ମା, ଇଏ କହିଲା, ତାପରେ ଯୀଶୁ ଯେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି ସେତେବେଳେ ସେ କ'ଣ କହୁଛି, ମୁହଁକୁ ସେ ମୁଡ଼ି ତାଠାରୁ ସେ ଚାଲି ଯାଉଛି, ପ୍ରଭୁଙ୍କ ପଛରେ ଯାଉନାହିଁ। ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟରେ ସେ ଏଠି 10ରେ ତ ଦେଖିଲା, ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟବାର ସେ ଆଉ ଥରେ ଦେଖୁଛି, ଯୀଶୁକୁ ଭେଟୁଛି। ଲୁକ ପୁସ୍ତକ 12 ପର୍ବ 16 ପଦରୁ ପଢ଼ନ୍ତୁ। ଦେଖ ଏ ଧନୀ କ'ଣ ହେଲା, ସେଇଟା ତ ପ୍ରଭୁ କହିଲେ ଧନକୁ ତମେ କ'ଣ କର, ସବୁ ବିକ୍ରୟ କରି ଦରିଦ୍ରମାନଙ୍କୁ ଦାନ। ଇଏ କ'ଣ କଲା, କ'ଣ ଧନ ବିକ୍ରୟ କରିବ, ବସିକି ଭଲ ଭାବରେ ଅର୍ଜନ କରୁଅଛି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ଆରେ ଭାଇ, କେବେ ବି ଆମେ ବାଇବଲ ପଢ଼ୁଛୁ ନା, ସେ ବାକ୍ୟ ସେଇ ବାଇବଲ ଭିତରେ ଅଛି। ହାଲେଲୁୟା।
ବାଇବଲରେ ଲେଖା ହେଇଛି ଏଠାରେ ଟିକେ ସେଠାରେ ଅଳ୍ପ ଏଠାରେ ଅଳ୍ପ ଧାଡ଼ି ଧାଡ଼ି ବିଧି ବିଧି ତାହା ତୁମେ ଅନୁସନ୍ଧାନ କରି ପଠନ କର। ହାଲେଲୁୟା। ତାପରେ ପଢ଼ ମା। ହଁ ଆଉ ସେ ସେମାନଙ୍କୁ ଏହି ଦୃଷ୍ଟାନ୍ତ କହିଲେ, ହଁ ଜଣେ ଧନୀ ଲୋକର କ୍ଷେତରେ ବହୁତ ଫସଲ ହେଲା। ହଁ ସେଥିରେ ସେ ମନେ ମନେ ବିବେଚନା କରି କହିଲା, ସେଥିରେ ସେ ମନେ ମନେ ବିବେଚନା କରି କହିଲା କଣ କରିବି? କ'ଣ କରିବି? କାରଣ ମୋହର ଫସଲ ସଂଗ୍ରହ କରି ହଁ ରଖିବା ନିମନ୍ତେ ସ୍ଥାନ ନାହିଁ। ଓହୋ ହଁ ପୁଣି ସେ କହିଲା, ହଁ ଏହା କରିବି, ହଁ ମୋର ଅମାର ସବୁ ଭାଙ୍ଗି ହଁ ବଡ଼ ବଡ଼ କରି ତଳିବି ଆଚ୍ଛା ଓ ସେ ସବୁରେ ମୋର ଶସ୍ୟ ଓ ଦ୍ରବ୍ୟ ସବୁ ସଂଗ୍ରହ କରି ରଖିବି। ଠିକ ଅଛି। ତାପରେ ଆଉ ମୁଁ ମୋର ପ୍ରାଣକୁ କହିବି, ହଁ ରେ ପ୍ରାଣ, ରେ ପାଣ ଅନେକ ବର୍ଷ ନିମନ୍ତେ ହଁ। ମୋର ବହୁତ ଦ୍ରବ୍ୟ ସଞ୍ଚିତ ଅଛି। ବହୁତ ଦ୍ରବ୍ୟ ସଞ୍ଚିତ ଅଛି, ତମେ ଗିର୍ଜାକୁ ଯିବା ଦରକାର ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। ତମେ କ'ଣ ପାଇଁ ଉପବାସ କରିବ, କ'ଣ ପାଇଁ ବାପ୍ତିସ୍ମ ନେବ, କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ଏତିକିରେ ଠିକ ଅଛ। ବଡ଼ ବଡ଼ ମିଟିଂ ଆଟେଣ୍ଡ କରୁଛ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ତମେ ଗଲେ ଭଲ ଭାବରେ ତମକୁ ଜଣେ ସମ୍ମାନ କରି ଉପରେ ବସିବା ପାଇଁ ସ୍ଥାନ ଦେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ତମର ପ୍ରାଣ ଆଜି କୁଆଡ଼େ ଗତି କରୁଛି ସେଟା ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି ଏ ଲୋକଟା। ତାପରେ କ'ଣ ହେଲା ମା ପଢ଼। ହଁ ବିଶ୍ରାମ କର, ବିଶ୍ରାମ କର, ଭୋଜନ ଭୋଜନ କର, କର, ଆମୋଦ ଆମୋଦ କର। ମଧ୍ୟ କର। ହଁ କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱର ତାହାକୁ କହିଲେ, ଉପର ଗୋଟେ ସ୍ୱର ଆଇଲା। ପରମେଶ୍ୱର ତାକୁ କହିଲେ, କ'ଣ କହିଲେ? ରେ ନିର୍ବୋଧ, ହେ ନିର୍ବୋଧ, ଆଜି ରାତିରେ ତୋର ପ୍ରାଣ ତୋଠାରୁ ନିଆଯିବ। ହେ ନିର୍ବୋଧ, ଏ ଜାଗତିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆମୋଦ ହେଇକି ରହିଥିବା ଲୋକ ଗୋଟେ ଦିନ ଉପାସନା ଯାଇ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାର ନାହିଁ, ବାଇବଲ ପଢ଼ିବାର ନାହିଁ, କିଛି ନିଜର ଆୟର ଦଶମାଂଶ ଦେଉନଥିବା ଲୋକ କ'ଣ କର, ଆଜି ତୋଠାରୁ ପ୍ରାଣ ନିଆଯିବ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। କ'ଣ ହେଲା ଘଟଣା? ଏ ଲୋକଟା ସେଇଠି ମରିଯାଉଛି। ହାଲେଲୁୟା। ଆଉ ମରିକି ସେ କୋଉଠକୁ ଯାଉଅଛି? ନର୍କକୁ ଯାଉଅଛି। ତାଠାରୁ ଆଉ ଜଣେ ମରିଯାଉଛି ଲାଜାର, ଯିଏକି ପାଟକ ପାଖରେ ଥାଇ ତାର ଅଇଁଠା ଖାଉଥିଲା, ସେ କୋଉଠକୁ ଯାଉଅଛି? ପାରାଡାଇସ୍କୁ ଯାଉଅଛି। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ମୋର କହିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ମୋର ପ୍ରିୟମାନେ, ଜାଗତିକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ମନା କରାଯାଉନି। ଜାଗତିକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ନିଜ ପରିବାରକୁ ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ଏହି ଆତ୍ମାକୁ ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଏହି ବାକ୍ୟକୁ ଧ୍ୟାନ କରିବା ପଡ଼ିବ। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଏ ପ୍ରକାର ଦୁର୍ବଳତା ଅଛି, ତାହା ନୁହଁ ଆମେମାନେ ରାଇଟଲି ସମସ୍ତେ ଧାର୍ମିକ ମୁଁ କହିପାରୁନା, ଆମେ କହିପାରିବା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଆଜି ଏହି ସନ୍ଦେଶ ପ୍ରଭୁ ଆମକୁ କହିବାର ତ ସେଇଆ। ଏଇ ଧନୀ ଲୋକ ଏଇ ଜାଗାରେ ହିଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖକୁ ବାରମ୍ବାର ସେ ଯାଉଥିଲା। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଥମେ ସେଇଟା ଭେଟିଲା, ପ୍ରଭୁ କହିଲେ ତମେ ସବୁ କରିଛ, ଓକେ ବହୁତ ଭଲ, କିନ୍ତୁ ତମର ଗୋଟେ ଉଣା ଅଛି, କ'ଣ କର? ନିଜ ଧନକୁ ତମେ ବିକ୍ରୟ କରି ଦରିଦ୍ରମାନଙ୍କୁ ଦାନ କର। ତାହା ନୁହଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆମେ ଘର ବାଡ଼ି ବିକ୍ରୟ କରି ଆସନ୍ତୁ ବୋଲି କୁହାଯାଉନି, ତାହା ନୁହଁ। ପ୍ରଭୁ ଏଇ ଜାଗତିକ ବିଷୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଏହି ସମୟମାନଙ୍କରେ ପରିତ୍ୟାଗ କରିବା, ତାହା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଉପଯୋଗୀ ବିଷୟ ହେବ। ହାଲେଲୁୟା। ହାଲେଲୁୟା। ତମକୁ ଯଦି ଗୋଟେ ରବିବାର ଆସିବା ପାଇଁ ଗୋଟେ ବିଷୟ ବାନ୍ଧୁଛି, ତମେ କ'ଣ ସେଇ ବିଷୟକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିବା? ଆମେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ଆମେ କ'ଣ ତାହା ଅଟକାଇ ପାରିପାରିବା ନାହିଁ? କ'ଣ ପାଇଁ ପାରିବାନି? ନିଶ୍ଚୟ ପାରିବା ମୋର ପ୍ରିୟମାନେ। ହାଲେଲୁୟା। ଆପଣମାନେ ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ କ'ଣ ତାଙ୍କର କ'ଣ ଅଛି, ଆମର ସିନା ଅଛି, ନାଇଁ ସେ ପ୍ରକାର ନୁହଁ। ମୁଁ ସେଇ ବିଷୟ କହୁନି, ସେଇ ବିଷୟ ମୁଁ କହୁନି। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି ମୋର ପ୍ରିୟମାନେ এই বিষয় জানিবা নিমন্তে। হালেলুয়া। প্রেজ লর্ড, প্রেজ লর্ড। তারপরে সে কোণ হেলা, এ লোকটা সেই রাত্রিরে মরিগলা। মরিলা পরে কোণ হেলা, সে লাজারଙ୍କୁ ଦେଖୁଅଛି, ଯିଏକି ତା ଫାଟକ ପାଖରେ ଥାଇ ଅଇଁଠା ଖାଉଥିଲା। ଆଉ ସେ ଯାଇକି ପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲା, ଯୀଶୁ ନାମରେ ବାପ୍ତିସ୍ମ ନେଇଥିଲା, ପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ଉପସ୍ଥିତି ଥିଲା। ହାଲେଲୁୟା। ତାହାର ଶରୀର ସିନା ଦୁର୍ବଳ, ସେ ନିଜକୁ ଦରିଦ୍ର, ସେ ଦେଖିବା ପାଇଁ ଲୋକ ଦେଖିବା ପାଇଁ ଦରିଦ୍ର, ତାହାର ଆତ୍ମା ସଦାବେଳେ ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଧନୀ ଥିଲା। ହାଲେଲୁୟା। ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ସଦାବେଳେ ନିଜର ସବୁ ସମ୍ପର୍କ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ରଖିଥିଲା। ମିଳିଲେ ମିଳିଲା, ନହେଲେ ନାହିଁ, ଯାହା ସରିଗଲା କଥା। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ଆଉ ଏହା ପରେ ପ୍ରଭୁ ଏହି ଦୃଷ୍ଟାନ୍ତକୁ ସେ ସଫଳ କରୁଛନ୍ତି। କ'ଣ? କେତେବେଳେ? ଲାଜାର ଏବଂ ଧନୀର ବିଷୟରେ ତାହାକୁ ତାଇ ଧନୀର ଘଟଣାକୁ ପ୍ରକାଶ କରାଯାଉଅଛି। ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ସେତେବେଳେ ସେ ଧନୀ ସ୍ୱୀକାର କରୁଛି, କ'ଣ କହୁଛି? ପ୍ରଭୁ, ହେ ଅବ୍ରାହମ, ଆପଣା
ମୋର ଆଉ କେତେ ଜଣ ଅଛନ୍ତି ଭାଇ? ହାଲେଲୁୟା। ଦେଖନ୍ତୁ 5 ଅଛନ୍ତି। କୋଉଠି ଅଛନ୍ତି ସେମାନେ? ଜଗତରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ମୋର ଡ୍ୟୁଟି ଆଜି, ମୁଁ ଏଇ ବାକ୍ୟ ଆଜି ଶୁଣିଲି, ମୋ ପରିବାର ଆଜି ଉପସ୍ଥିତ ନାହାନ୍ତି, ମୁଁ ତାହା ସେୟାର କରିବି। ହାଲେଲୁୟା। ଯଦି କରିବି, ସେମାନେ ଯଦି ଶୁଣିବେ ନାହିଁ, ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ଘଟଣା ଏ ପ୍ରକାର ହେଇଯିବ। କିଏ ଆସୁନାହିଁ ତାକୁ ଆମେ କହିପାରିବା, ଭାଇ ଦେଖ ଇଏ ଲୋକଟା କିଛି ଅଭାବ ନଥିଲା, ଧନରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଭରପୁର ଥିଲା। ସେଥିପାଇଁ ଆସନ୍ତୁ ଏଇ 7 ଡାଇମେନସନ୍ ଆମେ 6 ନମ୍ବର ଆୟାମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶୁଣିଲୁ। 7 ନମ୍ବର ଆୟାମ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ଅଟେ। ହାଲେଲୁୟା। 7 ନମ୍ବର ଆୟାମ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତି। ଏହା କେତେବେଳେ ହେବ? କରନ୍ତି ମଣ୍ଡଳୀରେ ପ୍ରେରିତ ପାଉଲ କୁହନ୍ତି, ମୁଁ ଜଣେ ଲୋକକୁ ଜାଣେ, ସେ ଲୋକ ତାକୁ ଶରୀରରେ ଜାଣେ କି ଅଶରୀରରେ ଜାଣେ? ସେ କହୁଛନ୍ତି, ଦେଖନ୍ତୁ 1 କରନ୍ତୀୟ 2 କରନ୍ତୀୟ 2 ପର୍ବ ତାର 1-2 ଟିକେ ପଢ଼ ଭାଇ। ମାତ୍ର ତୁମମାନଙ୍କ ନିକଟକୁ ମୋର ଯିବା ଯେପରି ପୁନର୍ବାର ଦୁଃଖଜନକ ନ ହୁଏ, ଏହା ମୁଁ ମନରେ ସ୍ଥିର କଲି। ହଁ ଯେଣୁ ମୁଁ ଯଦି ତୁମମାନଙ୍କୁ ଦୁଃଖ ଦିଏ, ତେବେ ଯାହାକୁ ମୁଁ ଦୁଃଖ ଦିଏ, ତା ଛଡ଼ା ଆଉ କିଏ ମୋତେ ଆନନ୍ଦ ଦେବ? ପୁଣି ଯେଉଁମାନଙ୍କ ଠାରୁ ମୋର ଆନନ୍ଦ ପାଇବା ଉଚିତ, ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ମୁଁ ଆସି ଯେପରି ଦୁଃଖ ନ ପାଏ, ଏଥି ନିମନ୍ତେ ମୁଁ ଏହି କଥା କହୁଛି। ଯେଣୁ ମୋର ଆନନ୍ଦରେ ଯେ ତୁମମାନଙ୍କର ଆନନ୍ଦ, ଏହା ତୁମ୍ଭ ସମସ୍ତଙ୍କ ବିଷୟରେ ମୋର ବିଶ୍ୱାସ। ସରି 2 କରନ୍ତି 12 ପର୍ବ ବାବୁ, କ୍ଷମା କରିବେ, 12 ପର୍ବ 1-2 ପଦ ପଢ଼, ସମାପ୍ତ କରିବା। ଯଦିଓ ବି ଦର୍ପ କରିବା ହିତକର ନୁହେଁ, ତଥାପି ମୋତେ ଦର୍ପ କରିବାକୁ ତଥାପି ମୋର ଦର୍ପ କରିବା, ଗର୍ବ କରିବାର ବିଷୟ। ହାଲେଲୁୟା। ଆମେ ମାନେ ଗର୍ବ କରୁଛୁ କ'ଣ ପାଇଁ? ଆମେ ମାନେ ପରିପକ୍ୱ ଖାଦ୍ୟ ଖାଉଛୁ, ଯାହାକି ଆମକୁ ରାଜ୍ୟରେ ନେଇ ପାରିବ। ହାଲେଲୁୟା। ତାପରେ ପଢ଼ ଭା। ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ହଁ। ପ୍ରକାଶିତ ବିଷୟ କହିବି। ମୁଁ ଖ୍ରୀଷ୍ଟସ୍ଥିତ ଜଣେ ଲୋକକୁ ଜାଣେ, ସେ 14 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ତୃତୀୟ ସ୍ୱର୍ଗ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନୀତ ହେଲା। ସେ ଶରୀରରେ ଥିଲା କି ଶରୀରର ବାହାରେ ଥିଲା, ମୁଁ ଜାଣେ ନାହିଁ। ତୃତୀୟ ସ୍ୱର୍ଗ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରେରିତ ପାଉଲଙ୍କର ପଦ ଚିହ୍ନ ଆମମାନଙ୍କର ଅନ୍ତିମ ସମୟର ଭବିଷ୍ୟ ବକ୍ତା ଫଲୋ କରୁଥିଲେ। ଓକେ, କିନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ସ୍ୱର୍ଗର ନିଦର୍ଶନ ସେ ପ୍ରକାଶ କଲେ, କିନ୍ତୁ ଭବିଷ୍ୟ ବକ୍ତା ନର୍କର ନିଦର୍ଶନ ମଧ୍ୟ ପ୍ରକାଶ କଲେ। ହାଲେଲୁୟା। ଦିନେ ଭବିଷ୍ୟ ବକ୍ତା ସେ ଦର୍ଶନ, ସେ ମଧ୍ୟ ଏଇ ଲୋକ କିଏ ତାହା ସେ ନାମ ଲେଖି ନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୋଟାମୋଟି ଭାବରେ ଯଦି ଭବିଷ୍ୟ ବକ୍ତା କୁହନ୍ତି ଇଏ ସେ ଲୋକ, ସେ ସ୍ୱୟଂ ନିଜେ ଅଟନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ଏଠି ଉପରେ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଦର୍ପ କରେ, ଅର୍ଥାତ୍ ମୁଁ କ'ଣ କରେ? ଗର୍ବ କରେ, ନାଇଁ କି? ଏଇ ଦର୍ଶନ ପାଇବା ପାଇଁ ଦର୍ଶନ ପ୍ରକାଶନ ଆପଣମାନେ ପଢ଼ୁଛନ୍ତି, ଦର୍ଶନ ପ୍ରକାଶନ ଆପଣମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି, ଠିକ୍ ଅଛି, କିନ୍ତୁ ଏଇ ଦର୍ଶନ ଏ ପ୍ରକାର ଥିଲା, ସେ 14 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ, ହାଲେଲୁୟା, ସମୟରେ ସେ କ'ଣ ହେଲେ? ସେ ଦିନେ ସେ ଦେଖୁଛନ୍ତି ତୃତୀୟ ସ୍ୱର୍ଗ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଯିବାର ଦେଖୁଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ତୃତୀୟ ସ୍ୱର୍ଗ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଯିବାର ଦେଖୁଛନ୍ତି। ସେଇଟା କ'ଣ ଶରୀର ବାହାରେ ନା ଶରୀର ମୁଁ ଜାଣିପାରୁନି, ସେଇଟା କହିପାରୁନି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଦର୍ଶନ ଜଣେ କି ପ୍ରକାର ଦେଖିବ କିମ୍ବା କ'ଣ ବିଷୟ ସେଟାକୁ ସେ ପ୍ରମାଣ ଦେଉନାହାନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଏ ଲୋକ କେହି ନଥିଲେ, ଏ ଲୋକ ସ୍ୱୟଂ ସେ ନିଜେ ଥିଲେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ସେହି ପ୍ରକାର ଭାବରେ ଭବିଷ୍ୟ ବକ୍ତା ମଧ୍ୟ ଦେଖୁଛନ୍ତି, ଆଉ ସେ ଦିନେ ସ୍ୱର୍ଗର ବିଷୟ ଦେଖୁଛନ୍ତି। ସ୍ୱର୍ଗରେ କ'ଣ ମା? ଯେତେବେଳେ 1000 ବର୍ଷର ଶାନ୍ତିର ରାଜ ଆସିବ, ସେଠାରେ ବିବାହ, ଏଇ ଧନ ସମ୍ପତ୍ତି, ଚାକିରି ନୋକରି ଏଇଟା ନଥିବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସେକ୍ସୁଆଲର ଅର୍ଥ ହିଁ ସେଇଟା ନଥିବ, ଯୌନ ସମ୍ପର୍କ ହିଁ ନଥିବ, ଜଣେ ବାହା ହେବ, ପିଲା ଛୁଆ ହେବ, ସେଇଟା ହିଁ ନଥିବ। ସେଇଠି ଭାଇମାନେ କହୁଛନ୍ତି ସେଠାରେ ସମସ୍ତେ ପରିସମ, ଅର୍ଥାତ୍ ସମାନ ସ୍ତରର ବର୍ଷରେ ଥିବା ଲୋକ ପରି ଦେଖାଯିବେ। ହାଲେଲୁୟା। ସେ କେତେ ବଡ଼ ଡିଗ୍ରୀ ହାସଲ କରିଥାଉ, କେତେ ବଡ଼ ବୃଦ୍ଧ ହୋଇଥାଉ, ସେଇଠି ଗଲେ ଯବାନ ଦେଖାଯିବ, ସମସ୍ତେ ଭାଇ ଭାଇରେ ସେଇଠି ନାମକରଣ ଅଟନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ସେଥିପାଇଁ ପ୍ରେରିତ ପାଉଲ କୁହନ୍ତି ତାଙ୍କର ଯେତିକି ପତ୍ରୀରେ କାହାକୁ ସେ ମହାଶୟ ରାଜେନ୍ତି ଆବାଇନୁ ଦେରାତି ଇନସିଡା ଦିଆନ୍ତୁ, ଏହା ରଣ୍ଡାନ ବିଷୟ ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇ। ହାଲେଲୁୟା। ସେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରିବା, ଆମେ ଏଇଠି ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କଲେ ସେଇଠି ଆମେ ମଧ୍ୟ କହିପାରିବା। ପ୍ରଭୁ ଏଇ ଅଳ୍ପ ଶିକ୍ଷା, ଏଇ ଅଳ୍ପ ବାକ୍ୟ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଏଇ 7ଟା ପାୟାରୀ ମଧ୍ୟରେ 6ଟା
आमे माने सहा संपूर्ण भाव जानिछु आज साइंस जुगर अच्छु आज टाइम मैटर और लाइट ए सब विषय को आमे देखि पारुछु होई थाई पारे साइंस द्वारा अनेक विषय गवेषणा करी होउची किंतु देखंतु ताठार मध्य प्रभुंकर महिमा को मध्य आज अपमान करा जाउछि किंतु ताहा न हो मोर प्रिय माने ताहा ठारू एहाकू जोग करी जन को प्रशंसा करिबा से होछंती आम मानकर सदा प्रभु परमेश्वर हालेलुया प्रभु ए महान आम को ये आदेश देते वाक्य आमको कड़े नहीं आ देखुछु ये लाजार से केबे भी विनष्ट हेले नहीं किंतु धनी प्रभु को पाखक बारंबार जाई मध्य दिने से संपूर्ण मृत्यु भोगौछंती प्रभु ये अल्प शिक्षा ये अल्प वाक्य आम आशीर्वाद करंतु आसंतु आम लाजार परि निज जीवन को आम बिताइबा आम मान को प्रस्तुत हेबा आ स्वर्ग राज्यर अधिकार प्राप्त होगा निजक आम समर्पण करवा यीशु नाम रे आम प्रभु समस्त को आशीर्वाद करंतु प्रेज द लॉर्ड आसंतु आम गीत गोटे गान करवा देखो देखो आसुछंती गौरव